पहले भोजपुरी संगीत बाप बेटा भाई भव बेटा बेटी भी बैठ के सुन ले लो। भोजपुरी से खुशबू निकलत रहे। मजा आई बकरी ना बुझाई कि चोचो सुंदर कोगरी आए तो हमरा आई बना के खुशबू नहीं खाओ। भोजपुरी से बदबू निकलत जेकरा जौने मन तौने गा देता कोनो रुक टुक नहीं खा रहा। देवियो देवता लोग पर गा देता आ वही भी खाई ढोल कलाई गो इतनी बगोलर ले कि काठमा का पुतरी सरदमा समुतरी रे पुतरी तो कले के ना तो डलबो दियरे में मरैया रे पुतरी तो कले के ना डलबो दियरे में मरैया रे पुतरी तो कले के ना धन है हनुमान जी। महावीर चरण में झुकवले वाली सी ए महावीर चरण में झुकवले वाली सी ए महावीर खाली बात नहीं कहे कथा के बेमतलब के बातों कहे के बात शास्त्र से हरि लहला हर जी के मन का फिक्र कहिया मेघो ना दो लक्ष्मण के मरल जहिया सपति ओह दिन देखनी बाबा आपन भगती जब लक्ष्मण जी मूर्छित हो गए मालिक जंघा पर मस्तक भग भगवान अब मस्तक सुखाओ तर ही भाई लक्ष्मण आँख खोलाओ माई से कहा जवाब दे कि लुगाई के चलते भाई के गवाई के आगे नहीं आँख से हर हर लोर गिरता ब्रह्मापुत्र जमवंत जी का और भगवान तो नहीं जमवंत जी मुड़ी नीचे कहे मालिक हमारा बस का नहीं स्वयं सूर्य पुत्र सुग्रीव मुड़ी नीचे कल कि मालिक हमारा बस का नहीं विश्वकर्मा पुत्र नल नीलमणि नीचे कली हलो मलिकार हमारा बस का नहीं कही बाकी जब हनुमान जी से नजर मिलल आंख में लूट रहे मलिकार असंभव के संभव बना दे और कृपा पात्र बना रहे के चाहिए। रातों रात सुसेन बैठ के जाकर लंका से लेके अइले संजीवनी मुनि के फरमाइश भइल तो दक्षिण दिशा में श्रीलंका उत्तर दिशा में धरती के छोर पर जाके पर्वत से बूटी लेके अपना मालिक के संकट हरण कइले एगो पद मिलल जो न राम के मिलल न कृष्ण के न ब्रह्मा विष्णु शिव के न दुर्गा काली सरस्वती पार्वती सती सावित्री कात्यायनी जगदम्बा कालिका केहू के न मिलल अपना मालिक के संकट हरण के पद ले सिंगल उनका मिल में कोइल संकट मोचन हनुमान कहा न तो हर जी के कांता सारा
महावीर चरण में झुकवल बानी सी ए महावीर धन हनुमान जी कतनल करिए कॉपी राउर बड़ाई एक बार भोला जी से कोई लड़ाई देखिए निमनो काम करम तो दो चार को अगेंस्ट पार्टी हो जाला हम निमनो गाए चाहे जीत निमनो गावो सब है निमन कहे ना लो बाबा कतनो निमन अपना जाने में गइबो आधा लो निमन कहे आधा लो यो कहे ना मजा ना हो तलो रे मुखिया हो जाए सरपंच हो जाए खूब निमन काम करी ना तो वो दो चार को गांव में रहुआ बालू ना एबेरे जीतत ना रहले हम अब ना लो जीतत ना रहले तो कैसे जीत गइले हम कैसे चुप रहो वोट से थोड़े जीतले ना वो तो फ्रूटी मुर्गा का बोले माल बालू कहे वाला गांव में अड़जाम भइल बात ना बढ़िया नु चंदा लगाए गांव भर सब स्लाइल होई लइका लो सुबह शाम घुमलो होई चंदा खातिर मेहनतो कइले होई लो ओकर बादो कुछ घटियो जाई तो आपसे में 500,000 लगा लगा सब जना अड़जाम पूर्ण होला नु बढ़िया से हिसाबो दे देला लोग बावजूद भी 2 दिन के बाद एक कमेटी के अध्यक्ष महोदय एगो सिल्क के कुर्ता पहन के गांव में निकल जाई जौन चंदा नहीं खे देले तवन आपसे में बतियाई 8,000 करावला में तो नियम दोनी बा सिल्क के कुर्ता सियाए लगा एंगा हुल के चंदा दो लो 3 पीस जल्दी किनाए वाला बाबा आउ चंदा देले नहीं खे हिसाब मांगा में आगे हनुमानो जी निमन काम कइले ओकर बाद एक दुगो बानर मानो तरस एक दुगो बानर रे जी लल सके को हो निमन काम नहीं खे भइली बोल बा गोइले है तो लक्ष्मण जी जब मूर्छित तले है लंका गोइले है राती के तो सुसैन बैठ के डॉक्टर साहब के निहोरा पति को के लेके आवेला आई पूछले हैं कि सुसैन बैठ तो ही हबो विशाल रूप ध के अब माचिस के डिब्बा ने उनकर घरवे कबार के लिया के ओइ में छटपटाता रही लेके ध देले माने बोल बताई है कोई जाई भला तक घर में उखड़ लेबो हनुमान जी को ने देखो सब बीमारी के हाल जानत नहीं खोलो ई बीमारी में शुरू जहां उगले कोनो दवाई काम ना कर लक्ष्मण जी मर जइते ऐसे हम कहने हैं कि डॉक्टर के जल्दीबाजी ले चलो दवाई तो ले पड़ी सोचने हैं कि बोला के ले चली नहीं हो रहा का नाम मानता है कि रावण गर्दन उतार दी फिर सोचे कि टांग ले चली फिर सोचने कि ना अगर टांग के ले जाता नहीं लंका से और वो जगह के बाद दुश्मन दल के डॉक्टर बा लगी बहाना करे कि हमारा आल्हा छूट गई शरीर छूट गई हमारा ओखर मुसर छूट गई बूटी कूटे वाला तो फिर ले जाती ऐसे कहने ना डॉक्टर साहब रो वो चली हॉस्पिटल वो टांग लेने कि बहाना करबो तो कहब कि वही में होई खोज के इलाज कर समय से अपन तो गइला हम बूटी लेवे तो काहे पढ़वे टांग लेला कहले कैसे टांग लेनी है कि जाते होते भोर हो गइल बा एगो दवाई लेके आईती आई जाइला पर बहाना करत कि बीमारी बिगड़ गइल बा एगो बूटी से काम ना चली कर संग एंटीबायोटिक बूटी 2-4 गो लागी तो फिर ना जेती से कहने के रह मेडिकल स्टोर टांग ले चलतानी सकल गुण निधानम जकर बारे में लिखल बा तो कतना ले करिए कॉपी राउर बड़ाई एक बार भोला जी से कोई भी लड़ाई 11:25 से 12 बज गइल बा 2-3 मिनट अधिक हो गइल बा यानी 35 मिनट पार हो अब तू अपना में लागो हमारे ऊपर और कृपा हो कि बदला महावीर चरण में झुकवल बानी सी महावीर
बारह 5 राइट 40 मिनट अगवा से लड़का लोग के जगह दी हेलो जाम गोल 24 घंटा